आज कौन कौन स्कूल नहीं आए रे? वही मैडम, हमार पारा के वो रेमटा टूरा मन ह, जेन मन ह खाली जुआ रहते हैं, वो मारे रहे। तो मैं तो उनको मारूंगी, ओकर तो होमवर्क नहीं लाए थे। तुम लोग भी नहीं लाओगे ना, तुम लोगों को भी बहुत मारूंगी। हाँ। ए दे रे, ये मैडम ह खाली जना मारेच पीटेच के बात करथे। अही ला सुघर लइका मन समझाल कही ना। मैडम, मैडम, ए कल के तोर होमवर्क हे, जेला मैं आज लाए हंव। अबे कतका भी कर डरे रे होमवर्क करे रे, हमन तो रात भर साले ला पिक्चर देखत रहेन, अउ तहूँ हमरे संग पिक्चर देखत रहे, फिर कतका भी करे हस रे? हव भाई, हव भाई, हव यार, हमन तो एके संग देखत रहेन, ते कतका बार कर डरे यार? तुम लोग ना बिल्कुल पिक्चर देखते रहो, तुमन ला ना बिल्कुल पढ़े के एक ठो कॉमन सेंस नहीं है। अरे लइका एकरे कस होना चाहिए, एकदम बढ़िया पढ़े लिखे वाले, तुम्हार कस नहीं आवारा घोंचू। दे ला मैं हा अपन कमरा में ले जाके चेक करहूँ। हेलो, कौन? अरे ओ मैडम, मैडम, ओ मोर मोर। ए का मोर मोर लगा रखे, दे मोबाइल ला मोला। हाँ? दे दे भाई रे, दे दे रे, ए नहीं तो फिर नहीं बचावे। ए टूरा, चला जावा रे, तुम्हारे सर के फोन आ गे रे। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगी कमेंट करके जरूर बताओ। अगर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो, शेयर करो और हमारे चैनल में नवा हो तो हमारे नवा चैनल ला सब्सक्राइब करो। और हमारे चैनल में बिल्कुल नवा नवा वीडियो आत रही, तेकर सेती बेल आइकन के बटन ला क्लिक करे ला झन भुलाओ।